राम राम जी सारयां नै, मेरी हाथ जोड़ के भगवान तै दुआ करूँगी कि सब खुश होंगे, मस्त होंगे और आप अपने काम में व्यस्त होंगे। भाई, मैं छात पर आई हूँ थोड़ी सी देर, घणा हाथ काम करके नहीं आई हूँ वे, पर काल की तै जा रही थी तो बेरा ही नहीं सारा सा है। मैं तो किते चली जाऊँ ना तो मन्नै तो थोड़ी थकावट सी हो जाए है, पर यो घर गृहस्थी है, कोई ज़रूरी काम हो भाई, कोई जो रिश्तेदारी में के में काम हो जा या कुछ अर्जेंट सी जगह जाना भी पड़ा है। बाकी शौक दाखल तो मैं थोड़ी सी घट जाकर राजी रहा करूँ कि बेशक आराम तै बैठा रहे है, ड्राइवर तो चलावा है, साइड वाला तो बैठा ही रहा कर, पर मन्नै फिर भी ना थोड़ी थकावट सी हो जाया करे। तो इब नहा के ही सूट पाणी में के काढ़्या है, मैं खाली एक बार थोड़ी सी पाणी पात गेरे पाछे भी थोड़ा आदमी का सा हो जाए, फर्क सा हो जाए है। यार वे गर्मी सी भूंडी आगी, फिर जब वे न्यू हो जाए है कि जाणू पौधे कती सूख गए। फिर मैं खाली पाणी भी दे आऊँगी और थोड़ी सी बार छात पे भी जा आऊँगी। गर्मी में ऐसा है कि मैं तो इन गमले में ताकत कितनी हो है, तो पाणी घणा हा उठता भी कोन्या, पर पाणी डेली दो टाइम नहीं तो एक टाइम तो वे देना ही पड़ा है कती जरूर। जै एक आधा पौधा पाधा लावे ते इतनी ही तो मेहनत करनी पड़े है वे, इसी बात ना है। ना तो हरियाली है ना रवे, कती दो ए दिन में एक दो दिन थोड़ा हा मुरझावेंगे और तीसरे चौथे दिन तक कती पाते ही पड़ जाएंगे। तो इब जाके देखूँगी, एक दो दिन करया रेस्ट, एक दो दिन के मैं ऐसा काम सा हो गया था घणा ज़रूरी, तो कुछ खास इतना के मैं करया नहीं। तो आज जाऊँगी वे एक भाई नीचे, किसी का शादी है, बल्कि उस बेटी के आ रही है मेरे दो, तो कई सूट वह सीमूँगी। एक उसकी चाची का बनाना है एक, क्योंकि आजकल ही ऐसा काम है, ब्याह तै चाहे बेशक दूसरे का हो, पर आँच सबका आवे है। तो भाई, पैरन पूरण ना तो सूट सब ना चाहिए है। क्या मैं ना ये प्रोग्राम भी घणे होने लग गए, कती भाई किते हल्दी का, किते मेहंदी का, फिर एक जना ना पहरे ना, उसने अजीब सा लग गए है। पहला न्यू होया करता कि मेहंडे मेहंडे वाले दिन थोड़ा हा अर्जेंट था कि मन के में होना चाहिए पहरने का, पर आजकल तो भाई कई प्रोग्राम इसे हो जाए हैं कि सब क्या है, मैं कुछ न कुछ चाहिए है। इसमें हरे रंग का पहरो या मेहंदी की रस्म है, इसमें पीले रंग का पहरो, और बीच में भी कभी गीत गान के दिन आला, मतलब, बोले ये कोड रख रख्या है। एक बाढ़ जा रही, कई दिन हुए किसी के गीता का बुलावा आ रहा था, सबका तो मैं नहीं जाया करदी, पर ये फ्लैटा में कुछ मेरा काम सिलाई विलाई का है ना, तो घणी सहेली बन गई। तो घणी न्यू जुगर घणे लोग प्यार डब में ब्याह भी हो जाए है, तो उनका जाना पड़ जाए है। तो एक दिन वे ना हल्दी की रस्म, ना उसकी यू के नाम है मेहंदी मुंदी वाली, बीच में गीत गावा छोरे का ब्याह। बोल्या इस दिन है ना पिंक कोड रख रख्या है। मैं कहा वो क्यों है? बोल्या कल के दिन ना सारी सहेलियां पिंक सूट पहर के आऊंगी। ए मैं कहा चल फंड कर रख्या देश ने, मतलब बीच में भाई किसी के धोरै ठीक है, कलर तो सबके धोरै सारे ही पा जाएंगे, इसी बात ना होती, क्योंकि आजकल सूटा में एक इसा न्यू ना है कि किसी के धोरै एक सूट है, सब धोरै ठाडे बेड अलमारी सब धोरै खूब भर रही हैं। पर यू के मतलब होया कि इस दिन यो रंग पहरना है, किसी का के बेरा किसी रंग का मन करे, वे वो तो यो पहरेगी। दुनिया ने मखा खामखा बेगन बैठा दिया, दे तो फालतू खर्चा तो खुद बढ़ा दिया देश ने। हल्दी की रस्म का भी थोड़ा न्यू मान्या कर दे कि मैं जरूरी ना होंदा कि सबके धोरै पीला ए हो, जिसा हो उसा पहर ले, पर कोई ना, सामान लागी, घर घर की सामान लागी। फिर बाहर की सहेली सालिया ने भी एक पूरा ग्रुप बना लिया ना, हम तो सारी सहेली इसी पहरेंगे। अरे एक you rule बना लिया, बोला जो फोटो उतारेंगे ना, पीले पीले रंग वाली आ जावे, चल मखा हम तो बिना ये फोटो उतार लेंगे। ये खामखा के टुच्ची बात कर दी। काम में कोई वो ना करता, अक बे हमने काम की इतनी होड़ करनी है, तन्ने इतने कमाने हैं तो मन्ने इतने कमाने हैं। इन खर्चियां की इतनी बुआ का बांस दे रख्या दुनिया ने। अक भाई नए सैंडल तू पहरेगी, नए सैंडल मैं पहरूंगी, पहले न्यू होया कर दे। ये जूते चप्पल ना पड़ोसी पड़ोसियां के और दुरानी जिठानी के मांग मूंग का काम चला लिया करती। मैं जमा अपनी बताऊं, सच बताऊं बात, मैं चप्पल अर अपनी जर्सी स्वेटर ना कद्दे भी नहीं खरीद्या करदी, क्योंकि मेरी जिठानी के न्यू के न्यू आ जाया करदे। अर सब ने बेरा है कि ब्याह शादी में हम रवांगे तो हम कट्ठे रवांगे। जिते जिठानी ने जाना है तो उड़ै ए मन्ने जाना है। तो फिर आपस में तो घरां में बोलचाल भी ना राखते कि एक दूसरे का ले ले। और ऊँ खर्चा पे इतना होकर अपने घर में जब बांस बजा लेंगे। मेरे धोरै ठीक है, एक दो जोड़ी चप्पल राख्या करती, न्यू तो मतलब इतनी जात बयान वाली बात तो ना थी, क्योंकि हम गद्दी की चप्पल कद्दे भी बाहर पहर के ना गए हैं। 29 साल ब्याह ने हो गए, आज तक नीली चप्पल मन्ने गाल में नहीं पहर ली है, ना तो सासरे में, इब इतने साल की दिल्ली रहूँ ना आड़ै। तो सारी बार कोई बढ़िया से जूते पहर के चल्या जा या कोई मतलब नॉर्मल सी चप्पल खरीद ले, पर यूं तो फंड कद्दे ना देख्या अक हर प्रोग्राम गेल्या फिर चप्पल भी न्यारी, जर्सी स्वेटर भी न्यारा। देश ने तो मखा अपने आप ओड़ बना लिया अपना। खर्चे इतने, काम की कोई ओड़ नहीं करे, खाण में सब बराबर, करण में बराबर क्या था कोन्या। तो जब खाण में बराबर थोबड़ा चाल रहा है तो भाई करण में भी होना चाहिए बराबर। न्यू कह दे ना, पहले ही तो इतना काम कर लिया करदी, पहले तो इतना खाया करती, खाया तो करती, खर ताकत भी थी खाण में, या बात तो है, पर वह कभी ये फंड नहीं करया करती। दुरानी जिठानियां के भी पहर पहर के सूट काम चलाया करती। और मन्ने ते कति रूल बना राख्या था, ए मखा एक दो दिन जाडा आवे है, क्यों खामखा के मीठे टोटे करे। जित भी जांदी, पर मेरी जिठानी का you rule ना था अक इसने जिसी पसंद है वा ना देवे, और वो पसंद पसंद का तो इतना फंड मेरा भी ना था, पर जिसी भी सुथरी होंदी उसने न्यू कहा करदी, ले इनमें तो जो तने पहरनी हो ना वह पहर ले, जो सही नई ही होंदी, कति बढ़िया होंदी। न्यू कदे नहीं करया कि मैं जिसी दे दूंगी उसी पहर लेगी ना, और मैं ल्याई भी नहीं। अच्छे रुपये बच गए, के फर्क पड़ गया, काम तो मेरा भी चल गया। और जब मैं अपनी जिठानी की मान ले जर्सी पहरी या कोई चप्पल पहरी, तो कित उनके चप्पलां पर जर्सी पर न्यू लिख राख्या था कि ये और किसे की हैं, ये मांगी हैं। ये खामखा के डोंडरे घणी बोर के चक्कर में हो गए वे। मैं अपनी सच्ची बताऊं बात, आजकल दुनिया ने इतनी बोर वो कर ली, एक बड़ाई ही मान ली अक भाई, मतलब तन्ने खर्चा घणा कर लिया तो मन्ने इसते फालतू करना है। तो वे मैं तो सब ने या बात कहूँ, घणे हे खर्चे के पाछे कति चालण की जरूरत नहीं है, अपना काम चलाण साथी मतलब करना चाहिए। बड़ाई करो तो इसी करो ना, क्योंकि अच्छा काम फलानी ने इतना करया है, मन्ने भी इतना ही अच्छा काम करना है। कि मैं नहीं गेल चलदा। काल मैं बताऊँ बात, हम किते रिश्तेदारी में जा रहे थे, तो दो दुरानी जिठानी हैं वह, मतलब माँ जाई बाहण भी नहीं है, उनने सब तै पर्चा ना दे राख्या था कि म्हारी बड़ाई करो, म्हारी बड़ाई करो। भाई अपने आप पे दूसरी ए न्यू सराहवैं थी, वे इतनी अच्छी बालक सैं, दुरानी जिठानी हैं, एक गाम की भी ना है, माँ जाई बाहण भी ना है, अक वे पीहर सासरे की घणी दाब है, पर वे इतना मंड के काम करें हैं, इतनी रल मिल करें हैं बालक। तो वे काम तो वो अपना करें हैं, पर देख बड़ाई दूसरे करें हैं। तो इन बातां की होड़ कोई ना करता। और खर्चा की और एक इन बातां की, हम तो साल 6 महीने में बाहर खाना खा के आवेंगे, ये क्या मतलब बाहर आले कुछ कासण न्यारे लावे हैं, ये मसाला न्यारा गेरे हैं, कुछ करे हैं। भाई घर का जो बण्या होया है अपने लाड प्यार तै, हाथां तै, वो उसतै बढ़िया खाना कित्ते नहीं होगा धरती पे। तो वे मैं जाऊँ हूँ एक बार नीचे, देखूँ हूँ जाके न, आज सूट बनाना है मन्ने, एक सूट एक ब्लाउज। मतलब हो तो गई है, इब 8:45 का टाइम हो गया है, और नीचे भी मैंने कुछ नहीं सा खास कर रखा है, इब रह रहा है काम, पर थोड़ा हाँ मैं जल्दी जल्दी में निपटा दूँगी। पर मैंने रसोई का सारा कर लिया, खाना वाना सब बन गया, खा लिया, और गैस वैस साफ कर ली, क्योंकि मन्ने न्यू होया करे कि मेरे ये हस्बैंड आया करे जिस दिन, तो वह थोड़े से जल्दी जाने की कोशिश करया करे। तो मैं इतना फंड नहीं करया करती ना, पहले मैं झाड़ू पोछा करूँगी, पाछा खाना बनाऊँगी। भाई ड्राइवर है और मान ले आड़े दोफारा कर लेगा तो फिर ब्रेक पर पां रखते रखते कति दुखी हो जाए। तो ठीक है, सूती उठ के नहा धो तो लिया करूँ, नहाने की तो एक आदत सी बन रही है, टेम तो पानी तो गेर लिया करूँ। और एक न्यू भी हो जाए, फिर पाछे बाथरूम एक हो गया, मम्मी जा रही है बाथरूम, मम्मी जा रही, मन्ने तो ये फंड से लग गया, अरे इतने बालक उठे या और कोई घर का सदस्य उठे, उससे पहले नहा लूँ, फ्रेश फ्रूश होकर, नहा नू के मैं तो बाथरूम तै न्यारी हो लिया करूँ कती, मन्ने बाथरूम में दोबारा जाना ही नहीं। तो वे उसके पाछे मैंने खाना खुना बना दिया, गैस गूस साफ कर दी, बर्तन वर्तन कर दिए, यू काम मेरा कती निमट गया। बल्कि मैंने पाँच छः रोटी बना के धर दी हैं। अब भाई किसे टाइम भी भूख लागेगी, मैं खा लूँगी, फिर अपनी चाय भी खा लूँगी दोपहर पाछे। और करूँगी मैं काम बाद में जाके, एक सूट की कटिंग करके और एक सूट कुर्ता सीम के मतलब पहुँचाऊँगी, सलवार मैं बाद में सीमूँगी। ज़रूरी है भाई काम करना, काम बिना कुछ नहीं है। ले भाई, आ गई हूँ मैं नीचे। ते झाड़ू पोछा तो मैंने कुछ नहीं करया भाई, मैं बाद में देखूँगी, थोड़ा हाँ जल्दी में हूँ। तो मैं भी दिखाऊँ हूँ कि मन्ने किसका सूट सिलना है, क्योंकि इन सूटा की ना घणी करड़ी दाब आ रही है। और मैंने बता सोच भी लिया था, मैं खाली पहला कुर्ता बना के ना पहुँचा दूँगी ना। हाँ भाई, देखिए, एक तो यो सूट किसे ब्याली छोरी का आ रहा है, इसे इसे आ रहे हैं उसके सारे सूट बेचारी के। और एक यो पीले रंग का आ रहा है, दोनों में इसमें वो लगाना है वे, यो के नाम है अस्तर। पर आज तो मैं ये ना बना पाऊँगी, आज तो थोड़ा सा और है एक ज़रूरी, किसी का देना, इसकी चाची का देना है, क्योंकि मैं भात न्यूंदण जाऊँगी दोनों दुरानी जिठानी, तो ये भी इसी रिवाज होगी वे, भात न्यूंदण भी सारी दुरानी जिठानी जाए हैं, तो नए सूट पहरे हैं, मतलब वैसे तो खैर ठीक साग लिया के ब्योंत है पैरों पर, भाई खर्चे पे पूरा वो जोर दे रखा है सब ने, गरीब अमीर कोई ना देखता। ले भाई, ये सिंपल सा सूट है बिना अस्तर का, बिना अस्तर के सूट में घणी वार भी ना लागती है। यो इसका गल भी बन रहा है। और पहले मैं कुर्ती बना कर ना, अच्छा डीप सा गला बनाना है इसका, बैक में मैं लटकन लटकन लाऊंगी। तो मैं इसकी कुर्ती की ना कट करके और इसने पहुँचाऊँ हूँ तुरपाई पे। उसके पाछे फिर मैं सलवार घर का काम कर लूँगी और सलवार बनाती रहूँगी। और खाना वाना बन गया है, खाली झाड़ू पोछा और के में रह रहा, कोई नहीं भाई, सारे काम ज़रूरी हैं। तो चलो भाई, फिर मैं सिलने के बाद दिखाऊंगी कि इसका फाइनल लुक किसा ल्याई मैं, किसे किसे लटकन लगाए मैंने इसमें। तो ये मैं काटूँ हूँ इसने, कटिंग करूँगी सूट की भाई, ज़रूरी है। ले भाई, ये सूट कर दिया है रेडी। और गला मैंने बिल्कुल यहाँ तक बनाया है, पूरी फिनिशिंग तै। बाजू छोटी छोटी लगवाई है उसने, क्योंकि वह बाजू ज़्यादा डीप पहनना नहीं करती और बाजू में कोई लेस वैस थी नहीं। और भाई, ये लटकन बनाए हैं। ये कुछ इस तरह लागे हैं, जिकर गुलाब से का फूल हो है, यूं बहुत सुथरे लागे हैं वे। और मैं ये दिखाऊंगी कितनी सफाई तै मैंने सलवार बनाई है। नीचे इसका कुछ था नहीं वर्क भाई, एक या छोटी सी लेस थी, या लेस मैंने यूं लगाई है अंडरग्राउंड, ताकि नीचे तै फिनिशिंग सी दिखे। और बैक गला थोड़ा सा डीप बनवाया है, या इतना ही बनवाया करे वे, क्योंकि सारी बार या इतना ही पहरा करे, जहाँ तक मैंने इसके लेस लगा दी, या लगा दी है यो लटकन, तो यो नीचे तो थोड़ा सा ब्रॉड सा कर दिया है, ऊपर तो हल्का सा मतलब भीड़ेपन में करया है, ताकि ना गिरेगा। और भैया इसकी सलवार है, फोम के पोंचे बनाए हैं, देख पूरी फिनिशिंग तै पोंचे बन रहे हैं, एकदम डिजाइन सा बनाया है। और पीछे तै भी पूरी फिनिशिंग लेकर आई हूँ। तो वे मैं बेल्ट और दिखाऊंगी आपने कि बेल्ट, वैसे तो सबका डालने का तरीका अलग अलग है, पर भाई मतलब मन्ने तो अपनी सलवार बहुत सुथरी लागे है, बिल्कुल एक सार बेल्ट डाल रखी है। और यो वे एक ब्लाउज आज कुछ करया नहीं है, यो ब्लाउज का हल्का सा ऑल्ट्रेशन आ रहा था कुछ, मतलब इधर तो थोड़े से बड़े बड़े से थे ये उधेड़ के बाजू और इसकी कट करके यहाँ पे थोड़ी सी सिलाई चलाई है। और देखूँगी भाई, मैं बनाऊँगी मैं खाना खुना, उसके बाद मैं बनाऊँगी कुछ ना कुछ, फिर दिखाऊँगी कि की करें।